महात्मा गांधी के बचपन का नाम मोहन था। अबे, धीरे धीरे पढ़ ना यार। मोला धीरे धीरे पढ़े में याद नहीं होय जाने। महात्मा गांधी के बचपन का नाम मोहन था। 5 एकम 5, 5 दूनी 10, 5 तिया 15। अबे, जोर जोर से काबर पढ़त हस? धीरे धीरे पढ़ ना। तहूँ चुपचाप पढ़। ठीक है, चल एक काम करथन, तैं चुपचाप रह, मैं पहली याद करत हूँ, मोर याद हो जाही, तहन तैं जोर जोर से पढ़बे, मैं चुपचाप रहूँ। हाँ ठीक है, चल पहली तैं याद कर। महात्मा गांधी के बचपन का नाम मोहन था, वे हमारे राष्ट्रपति थे। अबे, राष्ट्रपति नहीं, राष्ट्रपिता। राष्ट्रपिता? अच्छा, ये पति अउ पिता में का अंतर है? अबे, बहुत आसान है। पति मतलब हमर दाई के, अउ पिता मतलब हमर। अच्छा अच्छा, मैं समझ गया हूँ। महात्मा गांधी हमारे। अरे, फिर तुंहर मन के गोठ बात चालू हो गे। चुपचाप याद करो। हाँ बाबू, चुपचाप तो याद करत हन गा। हाँ, ठीक है। अउ काली परीक्षा है, पता है नहीं? आज 10 बजे रात तक पढ़ना है। हाँ, ठीक है बाबू। ठीक है, पढ़व, मैं फिर देखे बर आहूँ, अभी जावत हूँ। अरे यार, अभी तो 7 बजत हे, 3 घंटा अउ पढ़ना है। का? 3 घंटा? मैं तो नहीं पढ़ सकूँ भाई, मोला अब्बड़ नींद लागत है। नींद तो महूँ ल लागत है यार, फिर का करबे? बाबू कहे 10 बजे तक पढ़ना है। हाँ, 10 बजे तक जागे लागही, नहीं तो बाबू आके ठठाही। सुन ना, 10 बजे तक पढ़ना है ना, 3 घंटा थोड़ी पढ़ना है। का मतलब? मैं समझा नहीं। मतलब ये कि अभी घड़ी में कतका बजत हे? अभी 7 बजत हे। त चल, घड़ी के कांटा ला 2 घंटा बढ़ा देथन। हाँ, 7 बजत हे, तेन हर 9 बज जाही। तहन हमन ला 1 घंटा पढ़े बर लागही। ले, ए दे 2 घंटा बढ़ा देंव। महात्मा गांधी के बचपन का ना। बहुत अच्छा बेटा, अइसने मन लगा के पढ़ाई करव। हाँ बाबू। अरे, 10 बज गे, चलो चलो, जल्दी सुत जाव, काली पेपर है ना। हाँ बाबू। ठीक है, चलो चलो सुतव, मैं जात हूँ। आज तो मजा आ गे भाई। हव, बाबू ला अप्रैल फूल बना देन। चल अब सुत। हाँ यार, चल सुत। Good night. अरे, अभी ले सुतत हो रे? उठो चलो, पेपर के बजे हे रे? हाँ, एक कनिक अउ सुतन देन बाबू। हाँ। अरे, चलो उठो कहेंव ना, के बजे हे रे तुंहर पेपर? हाँ, 8 बजे तो हे गा, एक कन सुतन देना। हाँ। अबे, त कतका जहान जहू रे? 7 तो बज गे। का? 7 बज गे? का? 7 बज गे? हाँ, हाँ, 7 बज गे। चलो जल्दी तैयार हो अउ पेपर देवाय बर जाव। हाँ बाबू। अरे हव यार, 7 बज गे। चल, चल, चल उठ, जल्दी तैयार हो, चल। हव, चल भाई, चल, चल, जल्दी तैयार होके चल, नहीं तो पछवा जाबो। अबे, इहाँ तो कोनो नहीं आय यार। हव यार, कहीं पेपर खतम तो नहीं होगे? नहीं होय बे, अभी ले कइसे होही? अभी तो 8 बजत होही। अबे, त इहाँ कोनो आय काबर नहीं हे? चल, स्कूल के घड़ी ल देखथन, चल तो। हव, ठीक है, चल। अरे, ये घड़ी घलो फेल चलत हे, देख ना। हव यार, इहाँ तो 6 बजत हे। सुन, सुन, फेल नहीं हे बे, 6 ही बजत होही। कइसे भाई? अबे, हमर रात के जल्दी सुते के चक्कर में घड़ी ला 2 घंटा आघू करे रहेन ना। हाँ, करे रहेन तो। त ओला 2 घंटा पीछू करे बर तो भुला गे रहेन बे। हव यार, मतलब हमर घड़ी 2 घंटा आघू चलत हे। अभी 6 ही बजत हे यार, बाबू ला अप्रैल फूल बनाए के चक्कर में खुद अप्रैल फूल बन गेन। हव भाई, आज के बाद कोनो ला अप्रैल फूल नहीं बनावन यार। सुन ना बे, आज का पेपर हे? आज गणित पेपर हरे। चुपचाप रहो ना टूरा हो, काबर हल्ला करत हो? हमन तो पूरा याद करके आए हन ना भैया। अरे, आज के पेपर तो आंख बंद करके लिखहूं बेटा, देखबे। नी जानहूं तेला महूं ल देखाबे ना यार। अबे, हल्ला मत करो, ओ दे सर आत हे। हाँ, आ गए रे सबो झन। गुड मॉर्निंग सर। हाँ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। बने याद करके आए हो नहीं रे? चलो सब अपन अपन जगह में बैठव, पेपर बांटना हे। हव सर। मोला बैठत नहीं बनत हे सर। सबो झन ला एक्के ठन कक्षा में काबर बैठारे हे सर? महूं ला बैठत नहीं बनत हे सर। अरे अरे, दूर दूर बैठव, बनही काबर नहीं? मोला नहीं बनत हे सर, डट्टा डट्टा होवत हे। अबे बैठ चुपचाप, आज तुंहर मन के पेपर हे बेटा, तेकर सेती एक्के ठन कक्षा में बैठारे हंव। भाई सुन ना, बैठत नहीं बनत हे यार, अउ गुरुजी हमर सुनत नहीं हे। हव यार, आधा झन ला दूसरा कक्षा में नहीं बैठार दिस यार। सुन, एक काम करथन, काय बता? तहूँ मोर साथ जोर जोर से बोलबे। अबे काय बोलना हे? सांप, सांप। कहाँ रे सांप? वहाँ दे, सांप, सांप, सांप। भागव रे, भागव रे। हव, भागव, भागव। महूँ भागथों यार। चल बे, भाग। मजा आगे भाई, देखे कक्षा पूरा खाली होगे। हाँ भाई, एक नंबर आइडिया लगाए, अब तो आराम से बैठ सकथन। मजा आ गया यार, चल पीछे घुच और आराम से बैठ। हव ना, हव ना। देखे कैसे पूरा कक्षा खाली होगे। हव भाई, एक नंबर दिमाग लगाए। अबे, एमन सब तो अप्रैल फूल बन गे रे। हव भाई, आज तो मजा आ गे। सुन ना, पेपर कतका जहन दिही यार? रुक ना, तोला का जल्दी हे? जतका जहन दिही ओतका जहन बनाबो। हव ना, सही हरे। लेकिन यार, बहुत बेर होगे, गुरुजी आवत काबर नहीं हे? अरे आही ना बे, तोला का टेंशन हे? पेपर लेके तो गुरुजी ल टेंशन होना चाहिए ना। हाँ, वो तो ठीक हे, लेकिन 2-3 घंटा होगे यार, अभी तक तो आ जाना चाहिए गुरुजी ला। हव यार, अब तो महूँ ल टेंशन होत हे। अबे, तुमन इहाँ काबर बैठे हो अभी ले? अउ सांप भागिस कि नहीं? सांप? हाँ, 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 भागिस ना। अबे, तुमन दुनों झन पेपर काबर नहीं देवाए रे? का? होगे पेपर? पेपर होगे? कहाँ? हाँ, तुमन जब यहाँ सांप सांप करके चिल्लाए ना, तो यहाँ सांप हवे करके गुरुजी ह दूसरा कक्षा में सबो लइका ल बैठा के पेपर ले लिस। Oh, no, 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 अबे, no. फिर हमन अप्रैल फूल बन गेन यार।